गर्मी ह जोर मारे बर धर ले हे। खैर, ये तो होना ही रहिस। फेर आज रायपुर के मौसम विभाग ह हमर छत्तीसगढ़ के मौसम के बारे में का बोलत हे, आवव जानन। रईपुर मौसम विभाग ह बोलत हे कि 5 मई से छत्तीसगढ़ म पानी बादर म थोकिन कमी आए हे अउ बतावत हे कि आने वाला 5 दिन म छत्तीसगढ़ के अधिकतम तापमान 4 से 5 डिग्री सेंटीग्रेड बढ़इया हे। काली रायगढ़ सबले गरम अउ धमतरी सबले ठंडा रहिस। पेंड्रा रोड म पानी गिरिस। छत्तीसगढ़ के वातावरण म तेजी से नमी के कमी होवत हे अउ आज बर कहिन कि कहीं-कहीं पानी गिरही अउ कहीं गरज चमक अउ वज्रपात होही। रायपुर म अधिकतम अउ न्यूनतम तापमान 38 अउ 28 डिग्री सेंटीग्रेड ला छुए बर धर लिही। मौसम के बात अतके रहिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।